अस्सलाम वालेकुम, welcome back to a brand new Isha का व्लॉग। आप लोग देख रहे होंगे कि मेरे बालों के साथ क्या हशर किया जा रहा है। ये हशर नहीं है, ये क्या हो रहा है? ब्लो ड्राई हो रहा है। ब्लो ड्राई हो रहा है और मेरी आंखों के साथ ये सीन हो चुका है। ये देखें। ओ, ये जल्दी में कर दी ना आपने। हाँ, और मैं आज कहाँ जा रही हूँ? It's my birthday guys और मैंने अपनी बर्थडे जो है वो लोकेशन मैं आपको वहाँ पे जाके बताऊँगी। फ़िलहाल मैं सिग्नेचर पार्लर पे आई हुई हूँ और यहाँ से अपना हेयर do करवाऊँगी, मेकअप सेट करवाऊँगी और वहाँ पे जाके आपको सारा कुछ बताऊँगी। वहाँ पे मेरी ख़ास दोस्तें भी आने वाली हैं और it's a big celebration event है, पूरा मैंने रखा हुआ है। मेरी दोस्तें सारी आने वाली हैं, फिर कोई गाने शाने गाएंगे हम। थोड़ा ये रखा है, देखते हैं, अगर हो पाएगा तो वेल एंड गुड, अगर नहीं हुआ तो कोई बात नहीं। फ़िलहाल जो है हेयर do हो रहा है, उसके बाद हम जाएंगे अपनी लोकेशन पे। वहाँ पे डेकोरेशन वगैरह डन हो गई है, केक भी मैंने बनवा दिया है और I hope कि मुझे आउटफिट जो मैंने पहना हुआ है ये अच्छा लगे वहाँ पे जाके। सो फ़िलहाल के लिए तो स्टार्ट अब हो चुका है। सो थोड़ी देर में मैं आप लोगों को अपडेट देती हूँ। So stay connected with me. हमारी फेवरेट वरदा जी आ गई हैं। वरदा जी इन the house. हाणे कैमरा खुलियल आहे न, ग़लति ई लॻंदई। इन अगरि सही थी लॻे भाई, लॻी वठे, रिस्क नथा खणो, पोइ तव्हांखे ॾेखारियूं था। Guys, it's almost done. बस थोड़ी देर में ये फाइनल लुक हो जाएगा और अभी जो है वो मेरा थोड़ा सा मेकअप फिक्स होगा, यानी कि मेकअप मेरा सेट होगा और उसके बाद हम चलेंगे अपने वेन्यू पर। तो मैं आप लोगों को बता दूं, यहाँ पे ही हो सकता है, वहाँ पे जाने से मुझे कोई फुर्सत ना मिले। हमने अपना इवेंट जो है वो लाउंज फॉरेस्ट पे रखा है, डेकोरेशन वहाँ पे करवाई है। उनका खाना कैसा है, क्या है, वो सारा आपको वहाँ पे जाके रिव्यू देंगे। फ़िलहाल जो है हम सिग्नेचर पार्लर पे यहाँ से अपनी सर्विसेज ले रहे हैं। हेयर डो वगैरह सारा कुछ मैं यहाँ से करवाती हूँ। रिजल्ट वाह, मैं इधर खुश हो रही हूँ। गाइस, ये सारा क्रेडिट हमारी वरदा को जाता है। हमेशा की तरह इतना पैम्पर करती है ना भाई, she is love. दिखा नहीं सकती, इतना हुस्न है इसके पास। Finally I am at restaurant और ये मेरी डेकोर है पूरी, ये गिफ्ट्स हैं मेरे और ये मेरा बर्थडे केक है, ये जो बनाया हुआ है। और ये केक मुझे होममेड मिला हुआ है और जिन्होंने बनाया हुआ है उनका मैं नाम यहाँ पे और नंबर मेंशन कर दूँगी, वहाँ से आप जाके अपना केक जो है वो ऑर्डर कर सकती हैं। और उसके अलावा मेरी दोस्तें भी आई हुई हैं। ये देखिए भाई, कितनी लिचकारें मारी हैं। लिटरली मुझे खुशी हो रही है कि मेरी दोस्तें आई हैं। हाँ, जो आए हैं उनके लिए बहुत ही इज़्ज़त, जो नहीं आए उनके लिए भी इज़्ज़त, कोई मसला नहीं है। एनीवेज, थोड़ी देर में हम केक कटिंग करेंगे, उसके पहले हम जो है पहले आपको फुल लुक दिखाएंगे। गाइस, फुल लुक देखे बर्थडे गर्ल की। प्रिंसेस, प्रिंसेस इन राया। हमारी जो फोटोग्राफी करेंगे वो है ये the one and only MAF, यानी कि मुजम्मिल वाले। बहुत ही अच्छी इनकी फोटोग्राफी है। फ़िलहाल जो है हमने केक का यहाँ पे फ़ोटोशूट किया, गिफ्ट अनबॉक्स की, थोड़ी सी देखी और उसके बाद जो है फ़ोटोशूट करवाया। और ये रेस्टोरेंट है दी फॉरेस्ट लाउंज। अभी फ़ोटोशूट हो रहा है और उसके बाद आपको मैं सारी तैयारियाँ बताऊँगी। फ़िलहाल तो मेरी दो दोस्तें आई हैं, उसके बाद जो जो आएगा मैं आप लोगों को अपडेट करूँगी। So stay connected with me. हमने जो है डेकोरेशन के लिए ये इनसे मंगवाए हुए हैं। ये क्या है? ये इसका मैं बता तो नहीं सकता। ये लड़का झूठा है, इन्होंने बोला वाइन शाइन है, फिर कहते नहीं जूस है। शरीफ लोग हैं भाई, ये जूस है अपना आजकल। तो नहीं मिल रहा 50 रुपये का चला, ऐसी बड़ी बोतल में थोड़ा महंगा हो जाता है बस। इससे हमारा शूट होगा और ये भाई बेस्ट इनकी फोटोग्राफी है लिटरली। आइडियाज़ भी बहुत अच्छे हैं आपके, ये मान रही हूँ मैं, अभी अभी से मान रही हूँ। मुझे लिटरली इन्होंने बताया कि वाइन है। मैं अपना जो ये जो व्लॉग है ना, वो कट कट कर रही थी, फिर कहते नहीं, जूस से मजाक कर रहा था। सो अभी ये सेटअप है हमारा और ये फुल जो डेकोर है, इस पर हम फ़ोटो शूट करेंगे ताकि हम फ़ोटो शूट जल्दी में करा सकें। फिर हमारी दोस्तें आएंगी तो वो सारा सीन हो जाएगा। शौक, यहाँ देखो, मिले इनसे, ओ my gosh. Hello guys, अस्सलाम वालेकुम। मॉडल ऑफ the day ये है। बहुत अच्छा आउटफिट, बहुत अच्छा। बर्थडे गर्ल हमारी ये है गाइस। मॉडल लग रही है यार। I am. तुझे जेलस हो रही हूँ, अब क्या करूँ? अरे कोई बात नहीं, आप भी अच्छी हैं। अच्छे अच्छे लोग हैं, अच्छे अच्छे लोग हैं हम। अगर ये अच्छी है, मैं भी अच्छी हूँ, प्लस में बताओ क्या हो जाता है? बहुत ज़्यादा, बहुत बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा। मेरी पुक्की लग रही है ना, पुक्की वाली हरकतें हैं, लग रही है ना। अभी कोई नहीं है यार, 8 बज गए, क्या मतलब? हमारे सिंधी लोग, हमारे पाकिस्तानी लोग टाइम पे नहीं आते। सिंधी ॿार असांजा कोन ॿुधंदा यार, न सुधरंदा यार, सुधरी वञो पोइ मतिलबु। प्लीज सुधरी वञो गाइस, असांखे मां बाहु नथी ॿधी सघां हिकिड़े हथ हुन। प्लीज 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 यार। असांखे भुख लॻी आहे, खाना। खाना त उहो ई मां बि सोचां पई। चवंदा आहिनि त जेको आहे मिस बख्तावर ॻाल्हाए थी न यार, ॻाल्हाए थी छो त? बर्थडे न सभु चवंदा न यार, असां गॾु थिया आहियूं त नेठु थींदो आहे यार। हाणे ईअं त न आहे न, बर्थडे आहे त बर्थडे जे ई बारे में ॻाल्हाईंदासीं, छा गिफ्ट मिले, कीअं पैदा थी, केतिरे साल जी, ईअं न थींदो। उहा हवाई हीअ थी चए एॾी गर्मीअ में छो पैदा थी? मूं चयो हाणे इहो छा ठही वेंदो? यार, पोइ वापसि मां वञा? हा, वापसि वञ सियारे। वापसि सियारे में अचां, ईअं चओ न बसि। राणी बाग जो इवेंट जेको आहे न, सुठो ऑर्गेनाइज थियो, माण्हू ई बेकार आहे लाइक। हाइप एॾी वीआईपी हुई, एॾी वीआईपी हुई। बाक़ाइदे आउटफिट वरितासीं, पैंट वरितमि, शर्ट वरितमि, अलाह अचे ई एंजॉय वरितमि। पूरो कयो, एंजॉय पूरो कयो। हुन जी स्नैप्स ॾिठियो, अॻियां अॻियां वही पूरो एंजॉय। असां बाक़ाइदे अॻियां वेही करे चिल माहौल में हेॾा होॾा निकितासीं ऐं माण्हू चरियो करे छॾियो। अलाह बि अची वई, अफशीन बि अची वई, हेॾा मुंहिंजी दोस्तूं बि अची वयूं। सो हाणे बसि असां अहिड़ो छा थियो? टिकटॉक पे ठाही, पोइ हिनखे हिकदमि ॾिठो त कंफ्यूज थी, कचरी करणु शुरू। हा, टिकटॉक पे ठाहिया, पर किॾी वेठो। हा, मूं चयो यार shit। हुनखे पहिरियों ई उहो लॻल आहे, 10 टिकटॉक ठाहे वई आहे, उहो चरियो थी करीस। सबसे प्यारी दोस्त को लेने आई हूँ। ये देखे, ये देखे, ये सर अचो। गाइस, हाय। शूट डन करके आ गए सारे। हेलो जीनो, हाय। Happy birthday, happy birthday. बहुत अच्छा। ठीक है, अब मारे इस पे भूख। ओ। कोल्ड ड्रिंक जेकी उहो पोइ वरी। पोइ बसि इहो थोरो जल्दी लॻ रहा है सभिनी खे। ڇا چيو سيف سمي جي لاءِ؟ هن کي چيو ته جتي به سيف سمي جو ايونٽ هوندو آهي، اهو هميشه بيسٽ ويندو آهي، ته هن ڇا چيو؟ اهو چيو ته نيتن جي ڳالهه هوندي آهي، جيڪو ماڻهو پيور هوندو آهي پنهنجي ڪم سان. جيئن توهان. جي، يس، جي مان ته ان جو ڪم جيڪو نه بهتر کان بهترين ئي ٿيندو آهي، ڪا ڪمپلين ڪونه ايندي آهي. ये हमारा सेटअप लग चुका है ये। آئون پڪچر ٿي ٺاهيان، توهان وڊيو ڪير؟ वाह، सो गुड। هن ۾ اگر هٿ سڙيا، بختاور جو ڏوهه ڏيندومانء. سڀ ڏاڍا مکني هانڊي، ها. يار، مکني هانڊي جي هانڊي ننڍي پليٽ ۾ بڙا ڪيڪ ڪيترو کاڌو. اهو ئي ته ڀرڻو آ، اهو ئي ته ڏيکارڻو آ. هيڏي اصل ته هيڏي مال ويندو هيو اويو اويو. ڏس، هاڻي بند ڪر، هو ته کائڻ جي ٽائيم تي وڊيو ڪونه ٺاهبي آهي، جيئن شادين وارا فوٽوگرافر وارا. ها زينت، اها ڳالهه آ. هن کي ڏس. गाइस، मैं ये फूल खाऊंगी، कैमरा बंद कर दे. ڪيمرا بند ڪر. जब मैं शेजी हूं मैं. ڪيمرا ته بند ڪر، ڦر کائونگا. هڪڙو هڪڙو بس ڪيمرا. او واهه. मेरे मुझे ڏٺي واري. اکين شڪرانا ڪندي هوندي ته مان هن طرف ويٺي آهيان، شڪرانا. غلط ويهي رهي سام يار. ها نه، هاڻي تون خاص. هن کي ڏس، پاستا ڪيئن پيو کائي سامهون وارو، پورو پليٽ. هٿ به وات ۾. مون کي الاهي دفعا کائيندي ڏٺو آهي، بلڪه هنن مون کي کائيندي ئي ڏٺو. فوڊ بلاگر آ. انتالي جيڪو نيو کليو آهي، ترڪش سوئٽزرلينڊ جي مٿان، مطلب ردان کي ٽڪر ڏيڻ لاءِ اچي ويو آهي. ها، مفت ۾ به ڪندي ڪاوڙ آئي. مان ته ردان جو پري کان ڊرنڪ سٺو هوندو الائي ڪهڙو لاسٽ ٽائيم ٽرائي ڪيو. 7 पेप्सी और वहाँ पे 3 पेप्सी। खाना खाने के बाद हर चीज़ अच्छे से समझ आती है। You परोटी, you also परोटी। ये इन सब का आउटफिट। आ जाओ पीछे थोड़ा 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 सा। نه مڙندو هي سڀ. آيون هتي پڪچرز جي لاءِ آهن، وري بيهه ڪري ٽچ اپ ٿيون ڏين. صاف ته آهي يار، مٿي وارو صاف اٿئي. مٿي پڇي سگهي ٿي، صوفا اٿئي پويان، چڙهه مٿي. اڇا ها، ماڻهو يار ماني ٿا ڪن، اسان کائي آيا آهيون. هاڻي فائنل ٽچز. وري هو ڏس، هو ڏس. الله، ڪنهن کي ڏسي ڪنهن کي ڏسان مان؟ هڪ هيڏا نمونو، ٻيو هوڏا. گائز، هي سڀ دفعا ٿا ٿين. बाय बाय، हम दफा हो रहे हैं गाइस، इसको दफा करके हम दफा हो रहे हैं गाइस। हम जा रहे हैं, इसकी बर्थडे नहीं खत्म हो रही। बर्थडे ख़तम थी वई अड़े। वही हूं। ها، ويون. پوءِ هو اونئن ئي ميڊيا تي ڪونه اينديون، پاڻ ڪڍرائي وٺون ها نه. ها، ڪڍرايون ٿا. गाइस، بختاور خوش ٿي ٿئي ته نہیں، سٺي فوٽوگرافي آئي. फैशन का जलवा लग रहा है، नहीं लग रहा है यार؟ आप कितना पोस्ट भी नहीं इस बारी। फाइनली سڀ وڃي چڪا آهن ۽ مان پيڪ اپ ڪري چڪي آهيان پنهنجي برٿ ڊي جي سڄي هال مان، ۽ هي مون کي گفٽس مليون آهن، جيڪي مان انباڪس ڪندس، ۽ اهو به بلاگ توهان کي ٿورو ئي ڊيز ۾ ملي ويندو. ليڪن اڄ جو ڊي ڀئي ڏاڍو سٺو گذريو منهنجي هنن دوستن سان گڏ، جن سان مان ڪڏهن به ڪونه ملي. مطلب هڪڙو هوندو آهي نه، توهان بار بار انهن دوستن سان ملندو آهي، توهان کي وائب خبر هوندي آهي ته انهن جي وائب ڇا آهي. ليڪن هنن سڀني جي ٽوٽلي مون کي وائب خبر نه هئي. ليڪن عائشه ۽ بختاور، انهن سان مان ملندي رهندي آهيان، they are literally جيم پٿر. سو زينت سان، افشين سان پاڻ جو ڏاڍو ئي سٺي هڪڙي ملاقات ٿي وئي ۽ ڏاڍي خوشي ٿي. مطلب مان چوان ٿي ته اڄ هنن جي ڪري مان خوش آهيان. So thank you so much guys, I love you so much. आप लोग आए और आप लोगों ने मेरा दिन बहुत ही अच्छा किया और इतनी डेकोरेशन थी, उसके अलावा इतना आउटफिट भी आज इतना अच्छा और हसीन लग रहा था और गिफ्ट इसकी तो भाई भरमार ही हो गई है। वो भी हम जल्दी ही अनबॉक्स करेंगे। صبر نٿو ٿئي، ليڪن صبر ڪرڻو پوندو ۽ اڄ مان ڏاڍو خوش آهيان. خير، اينيويز، ماشاءَ چئي ڇڏجو ۽ برٿ ڊي وشز ڪجو ۽ منهنجي لاءِ دعائون ڪجو. پنهنجي دعا ۾ مون کي ياد رکجو، ائين ئي پيار برسائيندا رهو. ملون ٿا اڳلي بلاگ ۾، پنهنجو خيال رکجو. الله حافظ، باءِ باءِ.